तेथे नांदतो ज्ञानराज सुपात्र। तया आठविता घडे महा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार ज्ञानेश्वरासी। बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। पंचबली वीर हनुमान महाराज की जय। सेवालाल भगवान की जय। ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओ भाईओ, समय तुकेरो छ। हाव। नित्य आणि निमित्त दी कारण रच ओन। दी, दी। कार्यक्रम। हा, नित्य म्हणजे दाडीरो न निमित्त म्हणजे एक निमित्त कारण आहे। तो वरे सारू ये सुंदर नगरी माईती हमार पनाबाई धर्मा राठोड, वन बलाणो आवगो। आवगो। बलाणो आयेप जाणू लागच। हाव नी। हाई काई आडा अडचण देकेर काम छेनी। छेनी। हाऊ बलायन आय म्हणजे ठालो जायनी। जायनी, ले जाव। दाडो निकळच, आत्मच न आत्मच निकळे सारू। निकळे सारू। देवान घेवान छे ना काई विधी विधान छे। हा। बलायन आय तो जाणू जाणूच छे। हाव नी। वरे सारू। वाह। आज मारी याडीन 13 दाड वेगे। वेगे। आते ती आत्मा प्रभाती चालतो रेआळो छे। निवसन। अन एक वर्ष वन जायन लागे, आता 16 मुकाम वरे वाटे भेवाळा छे। वाह, वाह। असे तराती वा रे वा। परमेश्वर लीला छे, रामनामेर गरज छे, ह्याच साठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोडो व्हावा। वा, वा। वरे सारू, हा वे। याडी चलेगी, होटो कोई तकावाळ, पण वन एक वर्षेर बादे पुन्हा रूपी होटो आवाळा छे एक बार। हाव नी। वरे सारू, वा रे वा। ओ याडीरे कार्यक्रमे सारू, हा। हाई सार दाडो अन्नदान वेगो। अब ज्ञानदान सारी रात वेताणी, मारी याडी पुणेर पावती लेताणी, सवार चालती रेवाळ, चालती जय। वरे सारू ये मातोश्री वर नामे सारू। हा। वर रामनामेर गरज, रामनामेर गरज। राम नाम अमृतेरो पेला छ रे, येन पियेवाळो भाग्यवान लागेछ। राम नाम अमृतेरो पेला छ रे भाई। भाग्यवान लागेछ। राम नाम अमृतेरो पेला छ रे, ओन पियेवाळो भाग्यवान चावछ। आहा। सुभाष, राम नाम जो छे, वरे नसीबेम, वरे भाग्येम रे जकोण हाऊ नाम स्मरण करेन आवच। हा। राम नाम अमृतेरो। ए पेला छ रे, ओन पियेवाळो भाग्यवान चावछ। राम नाम अमृतेरो पेला छ रे, ओन पियेवाळो भाग्यवान चावछ। पेला पीदी ती मारी मीराबाई। वा वा। याडी केरेरो अमृत बणाई। वा वा वा। वसो प्रभु मारो पाटी राखा चावछ रे। ओन पियेवाळो बोला, बोला, बोला। राम नाम अमृतेरो पेला छ रे, ओन पियेवाळो भाग्यवान चावछ। आहा। आदिमाया शक्ती। मीराबाई भगवानेर मूर्ती सतत सोबत लेताणी। हा। हमेशा हृदयेर माई नाम वसाताणी और मूर्तीर सेवा कीदी। वा रे वा। कीर्ती रूपी लार उरगी। हा, बुरी। जेरेरो अमृत वेगो। वेगो रे। कारण का वसो भेजाच। भेजाच। वसो नूर कार्य हेते। हा। करताणी वो चांद सूर्यार जना उरगे, चांद सूर्यार जेतोणी। उरे। चांद सूर्यार जना मनक्या ऊर्जा चला रे। वा, वा। बस कार्य करतू करतू आपण काय करायचा, झोला खा जावाचा, म्हणजे चक्रेम पड जावाचा। पड जावाचा। आपण दान धर्म काही करायचा, हा। पण धर्मेर पालन करानी, करतानी चक्रेम पड जावा, चक्रेम पडे। पेला पीदी ती मारी जनाबाई। याडी प्रभुन घटी पिसाई। वा भाई वा। याडी पिसाताणी आटो भराई रे। ओन पियेवाळो भाग्यवान चावछ। ए भाई, राम नाम अमृतेरो पेला छ रे, ओन पियेवाळो भाग्यवान चावछ। पेला पीदी ती मारी जनाबाई। आहे। हा। जे काही आपण आयचा प्रभावित जावळ साजू, हाई। पूरो ब्रह्मांड जायवाळो छे। वाह, वाह। तार से प्रलय हाळो छ, काई कोनी रेवाळो, आयुष्य मनक्यारो कमी छे। हाँ। कलियुगेम 100 वर्ष, सत्ययुगेम लाख वर्ष येतो। त्रेतायुगेम 10,000 वर्ष आणि द्वापरयुगेम 1000 वर्ष। वाह। असे तरार भाईयो, टाइम कमी छे, अब काई करछे? मनक्या डगरगो, वयस्कार हेगो मनक्या डगरगो। हाँ। वोन अब मनेती जानकारी छे काई को तारीख मालूम छे काई, 105 वर्ष हेगे, हाँ। 110 वर्ष हेगे। कलियुगेर माई 100 वर्ष के मेले जो परा 1 मिनिट रेतो आयनी। हाँ। हाउ काई लिखी बराबर छेनी। पण कलियुगेमा 100 रुपया 1 सेकंड रेतो आयनी, वरो काई रेनी आता। हाँ, हाँ। वरे सारू। अरे वाह। कलियुगेमा 100 वर्ष दे मेले छे। हाव नी। वरे सारू तू कोई रेगोच करताई, कोई ज कोनी रेवाळा, कोई ज छेनी। कुण रेगोच करन रे जाया रे, एक दन से राघव जाया। कुण रेगोच करन रे जाया रे, एक दन से राघव जाया। रे भाई, कुण रेगोच करन रे जाया रे, एक दन से राघव जाया। कुण रेगोच करन रे जाया। एक दाड़ से छोड़ताणी जाया। बोल, बोल, बोल। ऋषि मुनि वो तो चले गे छोड़न रे, एक दन से राघव जाया। रेगोच करन रे जाया रे, एक दन से राघव जाया। बाप दादा चले गे छोड़ताणी। वो तो जगेमा कीरती मेलताणी। वाह, वाह। अनुसेरी जगत वे जावच रे। एक दन से राघव जाया। रेगोच करन रे जाया रे। एक दन से राघव जाया। आहा। से जावाळा छा। याडी जसो मार्गेन चलेगी, हा, हो। वो मार्गेन से जावाळा छा। वाह। पण एना लाड कीर्ति रूपी उरेरो न उरेरो, आपणे विचार छे। छे, छे। वसे विचार जो आपण रे जाया, हा। तो लारे उर जाया, लारे। उरेरो। लारे उरे सारू अन काई करणू लागिये। हा। ज्ञानी आचो, हा। वागल जीवा पामणो छे। ज्ञानी आचो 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 वागल जीवा पामणो छे। वाह भाई वाह। ज्ञानी आचो वागल जीवा पामणो छे। ज्ञानी आचो वागल जीवा पामणो छे। ज्ञानी आचो वागल जीवा पामणो छे। ए भाई, कोण आयो बलाणो तो जायरो छे। कोण आयो बलाणो तो जायरो छे। ज्ञानी आचो वागल जीवा पामणो छे। हानो, हानो। ज्ञानी आचो वागल जीवा पामणो छे। आहा। याडी बलाणो आवगो, याडी डगरगी। हा। मारो काम रेगो लारे, मार नाती पोत रेगे। जमेनी। असो काईच कोनी की। छोडेनी। बलाणो आवगो म्हणजे जाणो जरूर छे भाईयो। हा। वरे सारू हाये का आपण जन्मेन आताणी। वाह, वाह। आता कार्य काई किदे न किदे। हाव नी। अंग गन्ना हेवाळ छे। हेवाळ छे। वरे सारू। वाह। आता थोडा दाडेरो तारो मायरो छे। ए बोला। आता थोडा दाडेरो तारो मायरो छे। ज्ञानी आचो वागल जीवा पामणो छे। ज्ञानी आचो वागल जीवा पामणो छे। हॅलो। आता थोडा दाडेरो तारो मायरो छे। वाह, वाह, वाह। आता थोडा दाडेरो तारो मायरो छे। आता थोडा दाडेरो तारो मायरो छे। हानो, हानो, हानो। आता थोडा दाडेरो तारो मायरो छे। थोडा मायरो छे। से जावाळ छा भाईयो। हॅलो। असे महात्मा सेवा भाया डगरगो, रामराव बापू डगरगे। असे काही महात्मा डगर गे। हा। तो आपण काही अतरेवाळ छा, आपण काही भिषाई छे। छेनी। पण न। अरे वा। लार चले गे, पण लार वो उदबत्ती बळ जाच न वरो धू कसो लार सुगंध रे जाच। लार रे जाच। वसे प्रकारो रो सुगंध लार रेगो। सुगंध रेगो, सुगंध रेगो। आई वाळेरो वाजो रे नंगारा, भाया वाजायो धुणेरो जीरा। मोती वाळेरो वाजो रे नंगारा, बापू करायो धुणेरो जीरा। मोती वाळेरो वाजो रे नगारा, भाया वाजायो धुणेरो जीरा। आहा, सुभाष। आई वाळेरो वाजो रे नंगारा, बापू वजायो धुणेरो सीरा केरे तो। वजायो मत को। बणायो। हा। गादी वाळेरो वाजो रे नंगारा, बापू भरायो धुणेरो जीरा। हानू, हानू। गादीरो वाजो रे नगारा, भाया बणायो धुणेरो जीरा। हा। सेवा भाया कुळदैवत आपण पोहरादेवी। हा। सेवा भाया कुळदैवत गोरमाटीरो। हाव नी। धुणेर सीरा करेवाळो। काकरी। बारी छोरीरो वेतडून जीवतो करेवाळो। वा रे वा। झुरी राजा नाव लंगायेवाळो। आवडा मान संत रेताणी। वा वा। ओर आपण काही कदर करेनी। नगारा, भाया बणायो धुणेरो सीरा। बापेरी लकडी लिदो हाते माई। बोला। गावडी चरायो नंदना। भाया बणायो धुणेरो सीरा। आई वाळेरो वाजो रे नगारा, भाया बणायो धुणेरो सीरा। 4 वरसेरे उंबरेरे माई। ए, हा, हा। बापेरी लकडी लिदो हाते माई। ए बापेरी लकडी लिदो हाते माई। ए बापेरी लकडी लिदो हाते माई। गावडी चरायो नंदना, बापू भरायो धुणेरो सीरा। आई वाळेरो वाजो रे नगारा, भाया बणायो धुणेरो सीरा। मोती वाळेरी प्रभु लीला निराळी। वा वा। झुरी राजारी उतो नाव लंगायो नी। झुरी राजारी उतो नाव लंगायो नी। झुरी राजारी उतो नाव लंगायो नी। लो रे नंगारा, बापू बजायो धुणेरो सीरा। आई वाळेरो वाजो रे नगारा, भाया बणायो धुणेरो सीरा। आहा, असे तरेस भायो, भगवान झुरी राजा नाव लंगा नाको। वा वा। हा। बारी छोरी वेतडू जीवतो कर नाको। कर नाको। असे 3755 गावडी, हा। जरा ताई 11 वर्षेर उमरेर माई लकडी लेताणी। लिदो रे। बापूरो काम किदो, ढोर चरायो, ढोर। चरायो। वसे महान संत आपणे गोर समाजेम हेंड करके। हा। कुळदैवत। अरे वा। आपणे असे गोर समाजेरो कुळदैवत सेवा भाया रेताणी। वा। ओर वात, ओर नामेरो, हा, जो वर्णन करिये जो कोना। वा वा। कनाईच कोनी कमी, पण ओर नाव पार लंग जाय, पार लंग जाय। साहेब, सांभळे। साहेबराव पांडू राठोड, रहिवासी अतरी ताणी, 11 रुपया सप्रेम भेटा। पंढरीनाथ भगवान की जय। ओरे सारू भाईयो। हा। असे नाम लेताणी जो नूर लार तो कीर्ती रे पीर उरगे। अरे वा। वसे उरेन सेज उरेच, पण वसे का करणी चावच, करणी। चावे। सुंडेवाळा रे मारी, तारे बिना चालेनी गाडी रे। हा। सुंडेवाळा रे मारी, तारे बिना चालेनी गाडी रे। ए भाई, सुंडेवाळा रे मारी, तारे बिना चालेनी गाडी रे। शाही शास्त्र 18 पुराणे। पेलो नाम आयो तारो पाने ने। दिरो मालक। हाव नी। शाही शास्त्र 18 पुराणेर माई नाम ओरो पेलो कायो। हा। पसे कार्य किदो। हाव नी। करतानी 33 कोटी देवेर माई। अरे वा। नायक वेगो, नायक। वेगो छे। नायक वेजावच। वेजावच रे। वेजावच। वेजावच। पण हेणू लागच। पण हेणू चावच। लागे छे। अरे सारू। भगवानेर लीला अपार छे। कती तडको, कती छेनी, राई पर्वत करनाच अन पर्वतेर राई करनाच। राई करनाच। भगवाने कन लीला फार छे, फार। ओरे सारू। वा, वा। भगवानेर वर्णन करता करता शेषे नारायणेरी दी जिभे वेगी। दी जिभे वेगी। वा, वा। तो ओरो नामेरो वर्णन कोनी खुटो। हा। अन राम नाम तीन लोकू वेटन दी अक्षर लारे रेगे, लारे। रेगे। ओर माटीरो घड़ा इतिहास मर्यामा, जलमेन लाई सेवादास। माटीरो घड़ा इतिहास मर्यामा, जलमेन लाई सेवादास रे। पेलो अवतार मारे सेवालालेरो। वा वा। धानु सात नाम ओरो पाड़ी रे सगुणा। हा, हा, हा। और गामेन जलम लाई मर्यामा। जलमेन लाई सेवादास। और माटीरो जगा इतिहास मर्यामा, जलमेन लाई सेवादास रे। सेवा भाया, पेलो अवतार सेवा भायारो धानु सात, वा। दुसरो अवतार सुरा सात, तीसरो अवतार सेवालाल। हाव नी। ये समाजेम कोई देव छेनी। वा, वा। छेनी। अन्नदान खायेन मळेनी। मळेनी। तरा तरा चाडी गोर समाजेर माई। हाव। जना पछे तीन लोकुम नारायण फर्याळो स्वामी। हाव नी। फरतो फरतो कैलाशेप ग्यो, कैलाशेप। गळे माई वीणा मारो नारद घाले। कैलासे पधारो प्रभु भगवान। बोल, बोल, बोल। जातानी न काई बोले लागो हे मर्यामा। जलमेन लाई सेवादास। तो घड़ा इतिहास मर्यामा, जलमेन लाई सेवादास रे। नारायण स्वामी के तीन लोकुम फरेची महाराज। हा। काई चालरो छ, मृत्यु लोकु मारी काई चालरो छ। काई चालरो छ? वो टाइमे नारायण स्वामी कचे। हा। महाराज, गोर गरीबेन काई अन्नदान मळेनी। हा। ओनु काई देव छेनी। वा, वा। काई छेनी, तरा तरा चाडी छेनी, ओनुर माई समाजेम काई छे देव कुणसो अवतार लेन छेनी। हा। वो टाइमे ना नारायण स्वामी के जना पार्वता माता केतानी महादेव स्वामीन। हा। सेवा भायारो पेलो अवतार धानु सात नामेती। वा रे वा। याडी पार्वता लेन लगाडी, पार्वता। लगाडी। असे तराती पेलो अवतार धानु सात भायारो हेगो। हेगो। अब दुसरो अवतार सुरा सात आणि तीसरो सेवा भाया लिए। हा। तो ठीक है, आता हरिभक्त पारायण आपणो परसराम महाराज छे, हा नी। हमारो सरपंच छे, राम महाराज छे, काई थोडा थोडा ताणी। हा नी। आपणे ना रात काढे वसन। हा नी। हा, काढू लागे सार रात। हा, गुत्ता ले ले। हा, हा, गुत्ता ले ले। हा। वरे सारू, वा, वा। ये ठिकाणे मारो कार्यक्रम येतेजी राम पंढरीनाथ भगवान की जय।